श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध षष्ठ अध्याय मैत्रेय उवाच। एमन्ते शृण हे विदुर रुद्रचरितरससार रुद्रगणङ्क शस्त्राघाते भये भाजिले देवे जेते शूलपट्टिशकुन्तसर निस्तिंस गदामुदगर ए शस्त्रबाजी सर्व अंगे भये भाजिले दश दिगे ऋतिज सभासदगण पलाई गले घेनी प्राण भये सकळे एक मेळे मिलिले गगन मंडले छन्न व्याकुल मन दुखे बेगे मिलिले ब्रह्मलोके ब्रह्माचरण तले पड़ी देवे कहिले कर जोड़ी अनर्थ हेब बोली जानी यज्ञे न गले कुश पाणी से देवे जाहा निवेदिले ता ब्रह्मा विष्णु जानी थिले तेणु से दक्ष यज्ञ काले एबे निगमन न कले एबे देवंक मुखु शुणी से ब्रह्मा कहे मंजुवाणी यज्ञ विनाशी कोप भरे रुद्र जे गले निज पुरे स्वभावे तेजे अप्रमित अन्ते जगत करे ग्रस्त ताहांक तेज बल तथ्य के ताहा वर्णने समर्थ ताहारे अपराध करी के अबाथिब देह धरी एबे सकल देवे शुण के जाने ईश्वर प्रमाण चाल सकल सुर देवा एबे हो कैलास जीवा रुद्रचरणे नमस्कार स्तोत्रे संतोष देवहर ईश्वर चरण कमले शरण पश एक मेळे से जे सकल भूतपति सर्वसंपद से दियंती ताहांक नाम आशुतोष अवश्य होइवे संतोष मोहर बोल एवे कर अन्यथा नाहिटी निस्तार जे अंत काले अंडकोश निमिष मात्र करे ग्रास तार चरण न सेविले केवा संसारे थिवे भले दक्षर अपराध जोगे विशेषे पत्नीर वियोगे स्वभावे तम गुण जोगे केबा मिलिब तार आगे जार महिमा विचारणे मो आदि सर्वदेवगणे ए यज्ञ आदि जेते मुनि संगते वेद तत्व घेने के जानी पारिव प्रमाण से आत्मतंत्र भगवान एबे सकळे चाल जीवा से रुद्र चरणे नमिबा स्तुति करिबा नाना मते जेमन्ते दया बहे चित्ते एमंत कही पद्मजोनि संगे सकल देव घेनि अग्रे चलिले ब्रह्मा पूर्ण यक्ष किन्नर ऋषिगण सिद्धचारण पितृतुले सर्वे चलिले ब्रह्मा बोले ईश्वर दर्शन आसे मिलिले कैलास देशे जेवने बसे सदाशिव तार महिमा के वर्णिब जन्म औषधि तप मंत्रे जोगे संसिध जोगी जूथे यक्ष किन्नर विद्याधरी गंधर्व मुनि अपसरी सर्वे वसन्ति सिद्धवने अशेष जोगी जोग ध्याने अशेष मणिरत्नरेखे शृंग विराजे गिरिशिखे देहे विराजे नाना धातु अति आनंद रूप हेतु विराजे नाना गुल्मलता केता वर्णने सामरथा आनंदे मनोहर स्थाने क्रीडन्ति नाना पशुगणे अनेक कंदर गंभीरा वहन्ति प्रस्रवणधारा रमण तुले नारीगणे रमन्ति सिद्धस्तिरिमाने
मयूर केकिनादवाणी जेवने मनोहर शुणी कोमल कंठे पक्षी गणे नाद करन्ति घोर बने बसन्ति कल्पद्रुम पंती कियवा पक्षी डाकन्ति मत्त मातंग छले चले गर्जई क्षुद्र नदी जले मंदार पारिजात द्रुम सरल कोविदार वन तमाल शाल ताल वन आबर आसन अर्जुन चूतक दम्ब नागेश्वर पुन्नाग चंपाकर वीर पाटली अशोक अनेक बकुल कुंद कुरुवख सुनारी शतपत्र जाति मल्लिका माधवी जेजुति पनस उदुम्बर प्लक्ष बट अश्वत्थ हिंगु वृक्ष खर्जूर जंबूजे क्रमुक आम्र पियाळ आम्रातक भुर्ज औषधि जे मधुक इंगुद वेणु जे कीचक वृक्षे अछन्ति नाना वर्णे शोभन कैलास बने कुमुद उत्पल कल्हार शतपत्र रे सोहे नीर आनंद मने पक्षीकूल गभीर नादे कुतूहल मृग वानर कोल जूथ सिंह शार्दूल गज जूथ वय व्याघ्ररक्षदल गुरु महिष शशाकूल अरण्ये मृगनाभियादि के कहु सेवन प्रसिद्धि सुंदर सोहे रंभावन देखन्ते मोहे प्राणी मन बहई तहि नदी नंदा सती स्नान रे पुण्य गंधा हेमंत विश्वनाथ वने देखि सानंद देव गणे मने विस्मय पाई बेगे देवे चाहन्ति दश दिगे तार उपर पुरे जाई अलका पुरी कुअ नाई सुगंध नामे वन जही हेम पंकज विराजई नंदा अलक नंदा नदी बहन्ति वाम दक्ष भेदी विष्णु चरण रज लागी से नदी अति सौभागी जे नदी जले सुर नारी रमन्ति नाना क्रीडा करी कुच कुंकुम जले मिशी स्वभावे सुमंजुल दिशि करिणी तुले हस्ती बल नित्ये पिबन्ति जार जल जेबे पिपासा न थाई तथापि तापान करई आनंदे पद्मवने पशि क्रीडा आनंदे मन तोषी से नदी कूले उपगत रत्न विमान जूथ जूथ पुण्यजनक परिमल मिशि सुगंध गंगा जल तडित जह्ने नील मेघे शोभादि सन्ति दश दिगे हेमंत कुबेर नगरी सुगंध वन आदि करी जहिरे कल्प वृक्ष प्राय फल पल्लव पुष्प सोहे कोमल कंठनाद पक्षी भृंग शबद जहि लखी जल रे कलहंस गणे क्रीडा करन्ति पद्म बने हरिचंदन वायु संगे मत्त मातंग गण रंगे वैडूर्य व्यापी कूपस्थाने निबिड़ प्रबंध सोपाने स्वभावे उत्पल मालिनी विराजे गंध गुण घेनी सेवने देखे बट वृक्ष जहि किन्नर गण रुक्ष सतेजो जन उच्च सोहे सुंदर रूपे जन मोहे से वृक्ष छाया देहे लागी प्राणी हुअन्ति सौभागी हेमन्ते सर्वदेव गणे मिलिले महारुद्र स्थाने देखिले बट वृक्ष मूले निबिड़ आसन निश्चले कोपरहित जम प्राय विभूति विलेपन काय सनक आदि सप्त मुनि संगे अनेक शिष्य घेनी
ଯକ୍ଷ ଗୁହ୍ୟ କଙ୍କନାୟକ ଯେ ଭକ୍ତି ଯୋଗେ ଉପାସକ ବିଦ୍ୟା ତପସ୍ୟା ଯୋଗ ଆଦି ସକଳେ ଖଟନ୍ତି ସବିଧି ବିଶ୍ୱ ସୁହୃଦ ଯା ମହିମା ସର୍ବମଙ୍ଗଳ ଏକ ସୀମା ତପସ୍ୟା ଅଭ୍ୟାସିତ ଅଙ୍ଗ ଯାର ଶରୀର ସିଦ୍ଧଲିଙ୍ଗ ଜଟା ଅଜିନ ଭସ୍ମ ଦଣ୍ଡ ଶିରେ ରଞ୍ଜିତ ଇନ୍ଦୁଖଣ୍ଡ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟେ ମେଘ ପ୍ରଭାତେ ମନ୍ତ ତାଙ୍କ ଅଙ୍ଗ ଶୋଭା କୁଶ ଆସନ ମଧ୍ୟେ ବସି ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରକାଶୀ ନାରଦ ମୁଖ ଚାହିଁ ଧୀରେ ବଚନ କହନ୍ତି ମଧୁରେ ଦକ୍ଷିଣ ଜାନୁର ଉପରେ ବାମ ଚରଣ ସ୍ଥାପି ଧୀରେ ବାମ ଜାନୁରେ ବାମ କର ଦକ୍ଷ କରରେ ଅକ୍ଷମାଳ ଚାହାନ୍ତି ବେନି ବାହୁ ମୂଳେ ଅରୁଣ ବର୍ଣ୍ଣ ବେନି ଡୋଳେ ସ୍ୱଭାବେ ତର୍କ ମୁଦ୍ରାଧାରୀ ଯେ ରୂପେ ସଂସାର ସଂହାରୀ ନିଶ୍ଚଳ ସମାଧି ଧାରଣେ ଦେଖିଲେ ସର୍ବଦେବଗଣେ ସକଳ ଋଷି ସଙ୍ଗ ମେଳେ ଇନ୍ଦ୍ରାଦି ଦଶ ଦିଗପାଳେ ବ୍ରହ୍ମା ସହିତେ ସର୍ବଜନ ଚାହିଁଲେ ରୁଦ୍ରଙ୍କ ବଦନ ଜୟ ଶବଦ କରି ତୁଣ୍ଡେ ରୁଦ୍ର ଚରଣେ ନମି ମୁଣ୍ଡେ ଯେ ହର ମନୁଙ୍କର ମନୁ ଭକ୍ତ ଜନଙ୍କ କାମଧେନୁ ଜାଣିଲେ ସେ ନୀଳ ଲୋହିତ ବ୍ରହ୍ମା ଯେ ଚରଣେ ପତିତ ସେ ସୁର ଅସୁର ନାୟକ ଚରଣେ ନତ ସର୍ବଲୋକ ତା ଦେଖି ବ୍ୟଗ୍ର ହୋଇ ହର ନମିଲେ ବ୍ରହ୍ମାର ପୟର ଯେ ରୂପେ କଶ୍ୟପ ଚରଣ ବନ୍ଦନ କଲେ ସେ ବାମନ ନାରଦ ଆଦି ସିଦ୍ଧଗଣ ବନ୍ଦିଲେ ବ୍ରହ୍ମାର ଚରଣ ସ୍ୱଭାବେ ମନ୍ଦ ମନ୍ଦ ହସି ଅମୃତ ବାକ୍ୟେ ମନ ତୋଷି ବ୍ରହ୍ମା କହନ୍ତି କର ଯୋଡ଼ି ଚରଣେ ପୁନଃ ପୁନଃ ପଡ଼ି ବ୍ରହ୍ମା ଉବାଚ ତୁ ନାଥ ଜଗତ ଈଶ୍ୱର ସଂସାର ତୋର ଖେଳ ଘର ତୁ ଏ ଜଗତ ବୀଜ ଯୋନି ସୃଷ୍ଟି ସଂହାରୁ ମାୟା ଘେନି ତୁ ନାଥ ଜଗତ ଈଶ୍ୱର ନିର୍ଲେପ ବ୍ରହ୍ମ ନିରାକାର ତୁ ଶିବ ଶକ୍ତି ରୂପ ଧରୁ ସଂସାରେ ଖେଳ ଘର କରୁ ସୃଜି ପାଳିଣ କରୁଅନ୍ତ ଏ ବିଶ୍ୱ ଉର୍ଣ୍ଣନାଭବତ କ୍ରୀଡ଼ା ବିହାରେ ମାୟା କରି ତୁ କ୍ରୀଡ଼ୁ ମାୟା ରୂପ ଧରି କାହୁଁ ଜାଣିବେ ଦକ୍ଷ ତୋତେ ଯେଣୁ ଭ୍ରମ ଏ ଜଗତେ ଧର୍ମାର୍ଥ କାମ ଯହୁଁ ଝରେ ଯେ ଯଜ୍ଞ ଧେନୁ ରୂପ ଧରେ ତୁ ତାହା ସର୍ଜିଛୁ ଜଗତେ ସଂସାର ଭ୍ରମଣ ନିମନ୍ତେ ସେ ମାୟା ସଂସାର ବନ୍ଧନେ ଯନ୍ତ୍ରିତ ହୋଇ ମହାଜନେ କଳ୍ପନ୍ତି ନାନା କର୍ମ ବିଧି ତୁ ସେ ସକଳ ଫଳ ସିଦ୍ଧି ମଙ୍ଗଳ କ୍ରିୟା କର୍ମ ଫଳ ତୁ ସେ ଅନାଦି ଆଦି ମୂଳ ସକଳ ଜନ ପରିତ୍ରାଣେ ଭ୍ରମଣ କରୁ ଅନୁକ୍ଷଣେ ଅମଙ୍ଗଳକୁ ତମ ହେଉ ଧର୍ମ ତୁ ସଦା କାଳେ ବହୁ ସ୍ୱର୍ଗାଦି ଫଳଦାତା ତୁହି ତୋ ବିନୁ ଅନ୍ୟ କେହି ନାହିଁ ତୁ ନାଥ ସର୍ବ ଫଳ ଦେଉ ତୋର ମହିମା କେ ବା କହୁ ଯେ ବା ଅଶୁଭ କର୍ମ କରେ ନରକେ ପଡ଼େ ସେହୁ ଘୋରେ ଅସାଧୁ ଜନେ ତୁମ୍ଭ ରୋଷ ସାଧୁରେ ନୁହଁ ପ୍ରକାଶ ଯେ ସାଧୁ ଜନେ କର୍ମ କରି ଭାବ ପ୍ରଭାବେ ମୋଦ ଭରି ସେ ଫଳ ତୋତେ ସମର୍ପନ୍ତି ମାୟା ପଟଳୁ ତରି ଯନ୍ତି ଯେ ଲୋଭ ବସେ ତାହା ଚିନ୍ତି ପଶୁଙ୍କ ପ୍ରାୟ ସେ ଭୁଞ୍ଜନ୍ତି ସେ କାହିଁ ସମ୍ପାଦିବେ ତୋତେ ଏଣୁ ଭ୍ରମନ୍ତି ଏ ଜଗତେ ଯେ ଭେଦଦର୍ଶୀ ଦୁଷ୍ଟାଶୟ କେବଳ କର୍ମରତ ପ୍ରାୟ ପରର ଉଦୟେ ସର୍ବଥା ଯାହାର ହୃଦୟରେ ବ୍ୟଥା ସର୍ବଦା ବୋଲି ଦୁଷ୍ଟ କଥା ଦିଅଇ ପର ମର୍ମ ବ୍ୟଥା
जे पद्मनाभर मायारे मोहित भेद ज्ञानी नरे ताहांक प्रति साधुजन करन्ति दया प्रकाशन जे बासो धर्म अनुगत ताहारे दयाद उचित तुहित यज्ञ फलदाता सकल यज्ञ भाग भोक्ता कुस्थित यज्ञकारी मान न कले यज्ञ भाग दान तेणु दक्षर यज्ञ हत होइण अछि असमाप्त तो तेन जाणी प्रजापति दुर्गति लभिला दुर्मति आम्भव कति हृदय धर एहाकु अनुग्रह कर ए पुणी यज्ञशाळे मला संसारे जस तो रहिला एवे मोहर बोल कर एहार यज्ञ तू उद्धर ए यज्ञे तो भाग न देले एणु ए जीव थाऊ मले एहाकु ए दंड उचित जेणु निंदिले विश्वनाथ एबे तू एहांकु जियाओ भगकु चक्षुदान दिय भृगुर दाढ़ी एबे रोप पुषार दंत पाटी स्थाप तो सैन्य शस्त्र बरषणे भये भाजिले देवगणे तोत्रासे छिन्न छिन्न होई भुवने न पारिले रही ऋतिज गण से ही मत ताहांकु रख विश्वनाथ यज्ञे तो रुद्रभाग शेषे साधिवा मंत्र उपदेशे हे रुद्र निज भाग पाई यज्ञ संपूर्ण कर तुहि हेमंत कही पद्म जोनि न मिले देवगण घेने से रुद्र चरण पंकजे ब्राह्मण जगन्नाथ भजे इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे रुद्रसान्त्वनं नाम षष्ठोऽध्यायः।